जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, ठंडी के मौसम हे अउ आप मन के रिक्वेस्ट भी भारी हे कि दीदी आंवला के रेसिपी लेके, आंवला के चटनी हे, आंवला के मुरब्बा हे, बहुत सारा आंवला के रेसिपी जो आप मन के रिक्वेस्ट हे। त आज मैं आप मन बर आंवला के मुरब्बा के रेसिपी लेके आऊँ, जेला बनाना हे बहुत आसान, खाए में हे बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट। संगे में एला आप मन ह साल भर तक स्टोर करके भी रख सकथव। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, आंवला के अंदर सबसे ज़्यादा विटामिन सी पाए जाथे अउ विटामिन सी के बढ़िया स्रोत हरे। त एला आप मन ह आराम से सुखा के खाओ, उबाल के खाओ या फिर जैसे भी खाओ, एकर जे गुण हे वो नष्ट तो नहीं होए। त एला आप मन ए तरीका से भी साल भर तक के खा सकथव मुरब्बा बना के। जी हाँ संगवारी हो, एक घाव बनाओ, साल भर तक के खाओ। त आज सीखबो मुरब्बा बनाए बर। आओ देखव आप मन ह कैसे मैं आंवला के मुरब्बा बना के तैयार करथव। उम्मीद है वीडियो पसंद आही त लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब कर दू। त चलो शुरू करथन। गुलाब जामुन जैसे देख सकथव आप मन ह, बने हवे हमर आंवला के मुरब्बा। जी हाँ संगवारी हो, बहुत ही बढ़िया, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट आंवला के मुरब्बा, जे ह हमर सेहत के लिए बहुत ही ज़्यादा फायदेमंद होथे। अउ एला पूरा साल भर तक आप मन ह स्टोर करके भी रख सकथव। जी हाँ संगवारी हो, अगर ए तरीका से आप मन ह ए मुरब्बा ला बना के तैयार करहू ना, आसानी से आप मन ह साल भर तक के एला स्टोर भी कर सकथव। वीडियो ला स्किप करे बिना देखो संगवारी हो, जेकर से आप मन ला समझ में आ सके कि कैसे मैं मुरब्बा ला बना के तैयार करे हौं। अउ एकर रंग ला देख के आप मन ला लगत होही कि भाई ये तो एकदम गुलाब जामुन जैसे ही बन गए हैं, है ना। जी हाँ संगवारी हो, ऐसा रंग पाए बर अउ ऐसन बढ़िया बनाए बर ना मैं एमे कुछ अउ अलग चीज डाले हौं। त आप मन ह देखो कैसे एला मैं ह बना के तैयार करे हौं। शक्कर के तो आप मन ह बहुत खाए होहू मुरब्बा, है ना, पर शक्कर अउ गुड़ के जो मुरब्बा बन के तैयार होथे ना, बहुत ज़्यादा स्वादिष्ट होथे, संगे म हेल्दी भी होथे। जी हाँ संगवारी हो, गुड़ हमर सेहत के लिए बढ़िया होथे, त एमे मैं ह गुड़ के भी इस्तेमाल करे हौं। गुड़ के कारण एकर रंग कुछ ऐसे आहे। देखव आप मन, अतना रसीला हे, अंदर में एकदम बढ़िया से रस ह भीग गे हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। एक एक ठन ओकर जेन ह टुकड़ा हे संगवारी हो, एक एक ठन ओकर जो लाइन रहिथे, वो सब ह अलग होवत हे। आओ देखो कैसे एला मैं बना के तैयार करे हौं, अउ हमला का का करना है, का का सामग्री चाहिए। ए करा मैं ह आंवला ले हौं, ये पूरा 1 किलो है, पर पूरा के मैं नहीं बनाऊँ संगवारी हो, आधा के मैं ह अचार बनाहूँ अउ आधा के मुरब्बा। त आधा ला मैं ले लूँ, यानी कि आधा किलो जो है मैं ह आंवला लूहूँ। आंवला के मुरब्बा बनाए बर आधा किलो ए करा मैं ह देख सकथव आप मन ह आंवला ले हौं। आंवला अगर बड़े-बड़े साइज के होगे त बहुत बढ़िया, पर नहीं मिले त का कर सकथन, है ना। त मोला कुछ-कुछ बड़े, कुछ-कुछ छोटे मिले संगवारी हो, त मैं छांट ले हौं। अउ ये आधा किलो ला मैं ह अलग रख ले हौं। सबसे पहली काम होही भाप दिखाए के, मतलब एला थोड़ा नरम करे के। एकर बर मैं ह, देख सकथव आप मन ह, तकरीबन 1 गिलास पानी काफ़ी होही, है ना। मैं थोड़ा ज़्यादा ले ले रहूँ, मैं निकाल ले हूँ 1 गिलास पानी। ओकर बाद कोई कटोरी या कोई स्टैंड ला रख देना है इसे पानी में। ओकर ऊपर जाली या प्लेट, मोर कर जाली है त मैं जाली रखत हूँ, आप मन कर प्लेट है ना त आप मन प्लेट ला रख दो या थाली ला रख दो। ओकर ऊपर में सब्बो आंवला ला कुछ ऐसे फैलाना है, देखत हो ना आप मन ह, कुछ ऐसे फैलाना है। त चलो एला मैं ह अच्छा से फैला देत हूँ। ए करा सबो आंवला ला फैलाए के बाद एला हमला ढक देना है। त ए करा सबो आंवला ला बढ़िया से मैं फैला ले हूँ संगवारी हो, आओ एला ढक देथन। अब ढकना कतना समय बर है, ए बात के भी आप मन ला बहुत ज़्यादा ध्यान रखना है। अगर आप मन एला 10 मिनट तक के ढक के पका दो त का होही पता है, ए पूरा अलग-अलग टुकड़ा म निकलना चालू हो जाही। मैं आप मन ला दिखात हूँ ये होही कैसे, अगर आप मन ह 10 मिनट से ज़्यादा एला रख दो त। ए देखो संगवारी हो, अगर आप मन एला 10 मिनट तक के पका दो त ए कुछ ऐसे हो जाही, मतलब ए ह चटनी बनाए के लायक हो जाही। त ऐसे आप ला नहीं पकाना है, है ना, त सिर्फ 5 मिनट पकाना है। त हमन सामग्री देख लेथन, ओकर बाद मैं दिखाहूँ कि आंवला ला कतना आप मन ला पकाना है। आधा किलो मैं ले हूँ आंवला, त आधा किलो ही हमला शक्कर चाहिए। अउ शक्कर अउ गुड़ मिला के आधा किलो है, है ना। देख सकथव आप मन, एक ठन में 1 पाव शक्कर है अउ एक ठन में शक्कर हे अउ गुड़ हे, मतलब 1 पाव वहू हवय। त दोनों 1-1 पाव के हवे संगवारी हो, त आधा किलो मैं ह ले हौं दोनों ला मिला के। अउ ओकर बाद हमला चाहिए इलायची। इलायची से स्वाद बहुत बढ़िया आथे, ये आपके ऊपर निर्भर करथे कि आप मन ला इलायची डालना है या नहीं डालना है। त चलो संगवारी हो, आंवला ला चेक कर लेथन, 5 मिनट हो गए, काबर कि 5 मिनट बाद मैं ह आंवला ला देखत हौं बढ़िया से हो गए, यानी कि एकर रंग ह बदल गए, कुछ ऐसे दिखत हे। त बिल्कुल ऐसे ही हमला चाहिए। अब एला उतार लेथन। एकरा देख सकथो संगवारी हो, आंवला ला मैं ह उतार ले हूँ। अउ एला हमला अब गोदना है। आप मन चाहो ना त एला अच्छा से पोंछ भी सकथो, बाकी जरूरत नहीं है, काबर कि अभी आगे आप मन ह देखो कि का करना है तेला, है ना। त एला गोदे के काम रही, कांटा वाले चम्मच जो होथे ना, ओकर सहायता से एला बढ़िया से गोदना है। एक आंवला म कम से कम 10 से 12 बार आप मन ला गोदना है। अउ एक ठन गंजी म रखत जाना है, स्टील के म, है ना। ए बात के आप मन ह ध्यान रखो, लोहा म बिल्कुल नहीं रखना है, स्टील के में ही आप मन ला एला बनाना है, रखना है। जो भी चीज़ होही, स्टील के में ही होही। त एकरा मैं ह आंवला ला कुछ ऐसे गोदत हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही। अगर आप मन ला फ्रेश आंवला मिल गए, त बहुत बढ़िया। तब बहुत बढ़िया संगवारी हो, मोला जो भी आंवला मिलिस हे, मैं ले ले हूँ। तेकर सबो आंवला ला जे हे गोद ले हन, अउ गोदे के बाद म स्टील के बर्तन म ले ले हूँ। एमे मैं डाल दूँ शक्कर ला, जतका भी शक्कर ले हन, वतका ला। त मैं आप मन ला बताएंव ना, आधा किलो आंवला म आधा किलो ही आप मन ला शक्कर चाहिए, अउ गुड़ अगर आप मन ह डालत हो त गुड़ भी मिला के। देखे हो आप मन साइड से काला काला पानी लगिस होही, वो हल्का से लोहा म लगे के बाद ना काला हो जाथे। ओकर सेती मैं आप मन ला कहे हूँ कि आप मन ला स्टील के ही बर्तन के इस्तेमाल करना है। अगर लोहा थोड़ा भी टच होही त कलर पूरा बदल जाही संगवारी हो, पूरा करिया हो जाही। त ये बात के आप मन ह ध्यान रखो, है ना। गुड़ अउ शक्कर ला डाले के बाद म एला कुछ ऐसे हमला मिलाना है, जैसे कि मैं ह मिलात हूँ चम्मच के सहायता से। अब अगर आप मन कर समय है त एला आधा एक घंटा पर छोड़ दो, अउ समय नहीं है त आगे जैसे मैं बनात हूँ वैसे आप मन ह बनाओ। अगर आप मन कर समय है त बिल्कुल आप मन छोड़ दो संगवारी हो, अगर जल्दी बनाना है त इसे भी आप मन ह बना सकत हो। ये देखो आप मन ह, मैं ह 10 मिनट बर एला ढाक दे रहूँ। 10 मिनट बर ढाके के बाद म हमर जेन शक्कर हे, ओ पिघलना चालू हो गे हे, पानी छोड़ना चालू हो गे हे। ये देख सकत हो आप मन ह, है ना। अब एमे डालबो कम से कम 3 से 4 चम्मच पानी। ये देखो आप मन ह, एकरा मैं ह 3 से 4 चम्मच पानी एकरा डाल दूँ। बस अतकीच डालना है, ज़्यादा नहीं डालना है। अब एला रखना है हमला गैस म पकाए बर। पहली मिला देथन, ओकर बाद फिर रखबो, है ना। एमे ज़्यादा पानी के इस्तेमाल बिल्कुल नहीं करना है, अतका पानी काफ़ी होही आंवला के मुरब्बा ला पके बर, यानी कि आंवला ला पके बर। त चलो संगवारी हो, एला अच्छा से मिलात हूँ, फिर मैं एला गैस म चढ़ात हूँ। एकरा मैं ह चढ़ा दे हवं गैस म। अब आप मन ला का करना है, गैस के जो फ्लेम है ओला रखना है लो, एकदम धीमा, है ना। अगर चूल्हा में बनात हो तब भी एकदम धीमा आंच में ही हमला एला पकाना है। 2 से 3 मिनट बाद आप मन ला देखे ल कुछ ऐसे मिलही। देखत हो आप मन ह, शक्कर ह पिघलना चालू हो गे हे, यानी कि पानी छोड़ना चालू हो गे। बिल्कुल ऐसे ही हमला एला लगातार चलाते हुए ही पकाना है। अगर आप मन छोड़ दुहू त नीचे से हो सकथे शक्कर ह जल सकथे अउ पूरा मुरब्बा के कलर ह बदल सकथे। त एकर सेती संगवारी हो, आप मन ला खोते रहना है अउ स्वाद भी बदल सकथे, है ना। अगर आप मन छोड़ दुहू, नीचे से अगर शक्कर या गुड़ ह जलही ना, त एकर जो स्वाद है ना, वो बिल्कुल जे कड़वा हो जाही अउ जले जले टाइप के, मतलब अच्छा नहीं लगही। तेकर सेती आप मन ला लगातार चलाते हुए पकाना है, खोते रहना, फिर आधा सेकंड बर इसे ढक देना है, फिर खोना है, ऐसे करके एला हमला पकाना है। अब एला कब तक पकाना है, ये बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है, यानी कि बहुत ज़्यादा महत्वपूर्ण स्टेप है मुरब्बा बनाए बर। त आओ संगवारी हो, देखो एला कब तक हमला पकाना है। आप मन ला संगवारी हो, एला तब तक पकाना है जब तक कि एकर कलर ह बदल नहीं जाही अउ आंवला ह एकदम जे हे नरम नहीं हो जाही, अंदर में जूस नहीं भर जाही, यानी कि जो हमर चाशनी है वो नहीं भर जाही, तब तक के आप मन ला एला पकाना है। ये बात के बहुत ज़्यादा आप मन ला ध्यान रखना है। एकरा मैं बढ़िया से चलात हूँ, फिर ढाकत हूँ, फिर चलात हूँ, फिर ढाकत हूँ। त चलो संगवारी हो, एला फिर से मैं ह खो देत हूँ अउ फिर ढाक देत हूँ। ये देखो संगवारी हो, एला मैं ह तकरीबन 20 मिनट से ऊपर ही पका हूँ। ओकर बाद एकर रंग कुछ ऐसे हो गे हे, अउ आंवला ला भी छुए से लगत हे एकदम नरम हो गे हे, अउ एकर अंदर जेन हे रसा ह भर गे हे। त एला मैं ह 2 से 3 मिनट अउ पकाहूँ, ओकर बाद मैं आप मन ला दिखात हूँ कि कतना बढ़िया हमर जेन हे आंवला के मुरब्बा बन के तैयार हे, कतना अच्छा से पके हे, है ना। त ए देखो संगवारी हो, बहुत ही बढ़िया से हमर आंवला ह जो हे चाशनी ला पी ले हे, अउ एकर रंग ला आप मन ह देख सकथो, ए गुड़ म बने हे, तेकर वजह से एकर रंग ऐसे। अगर आप मन ह शक्कर में बनाहू ना, त एकदम साफ, मतलब अलग ही रंग दिखही। शक्कर वाले के भी वीडियो है, मैं लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूँ, आप मन जाके चेक कर सकथो। अब एला आप मन ला रखना है कांच के जार म। कांच के जार म आप मन ला बढ़िया से साफ सुथरा धो के, अच्छा से पोंछ के रखना है, पानी बिल्कुल नहीं रहना चाहिए, अउ अच्छा ढक्कन जो है रहना चाहिए। अब ए तरीका से आप मन ह भर दू संगवारी हो, जतना ओमे चाशनी सब चीज ला डाले के बाद में ढक्कन लगा के एला आप मन ह रखो, साल भर तक के खाओ, खराब नहीं होय, बहुत ही बढ़िया बन के तैयार होथे। त देखो, महू ह एला कांच के जार म ठंडा होए के बाद भरना है, यहू बात के आप मन ला ध्यान रखना है। जतना एमे रस है, सब ला डाल देना है। देखो आप मन ह, जैसे मैं ह डालत हूँ, बहुत ही बढ़िया हमर आंवला के मुरब्बा बन के तैयार है। अउ गुड़ में बने है त स्वाद भी बहुत बढ़िया हवे, संगे में इलायची के भी बहुत अच्छा एमे स्वाद है संगवारी हो। त चलो, मैं एला स्टोर करके रख देत हूँ साल भर बर, अउ आपो मन बनाओ खाओ, है ना। वैसे तो ये साल भर नहीं, कमे बने ही, जल्दी ही खत्म हो जाही। त आप मन अगर बनाना चाहो त बहुत सारा बनाओ, मात्रा ध्यान रखो, जतका आंवला है वतका शक्कर आप मन ला लेना है। त चलो संगवारी हो, आपो मन जल्दी बनाओ खाओ अउ अपन अनुभव ला शेयर करो। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही, त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।